पुरी फेरला बाटे आज आम गाड़ी अवस्था कौन एमती होता जो आमको आज बहुत हैरान हाँपाई पड़ा जानापी भिडियो को कंटिन्यू देखु। नमस्कार जय जगन्नाथ पुणी थे आपण आउ गोटे न्यू मिनी फ्रेश ब्लॉग को स्वागत। सो फ्रेंड्स आपण मानू तो मुझे पूर्व वीडियो देखी जे आम पुरी आसलु और पुरी आसला बीच पाख भी जाइलु बीच पाखर फेर सारा आम बाबू स्विमिंग करूँ आम फ्रेश होगी पलि आसलु आम घर को बाहरी पड़ू कहीं आम घर को फेरबार आम गोटे ऑटो बुक करदेलु जेहेतु आम गाड़ी पार्किंग रे थिला से ऑटो से बुक करके पार्किंग पाख को पलि आसलु आ गाड़ी नहीं पलि आसलु डायरेक्ट भुवनेश्वर। एक्चुअली आम गाड़ी आज सीट कवर पड़ो आ लैमिनेशन मेटा पड़ो आ गाड़ी रे एपटे सीट कवर पड़ू पड़ू आम पलैलु खाइबापी जेहेतु आम एबे नॉनवेज खाऊनु से आम भेज थाली मगैलु बाहुड़ा गला पर ही आम नॉनवेज खाइबु से आम भेज थाली मगे देलु आ खाइबा ना पूरा टेस्ट बढ़िया थिला सेपटे आम खाइके आसु आसु एपटे आम गाड़ी रे मेटा पड़ जाइतिला आ गाड़ी रे अवस्था को देखंतु पूरा गाड़ी को खोली देइथिले एबे फाइनली पड़गला हमर सीट कवर केमती हेछि निहाती भाबरे कमेंट रे जणेबे आ गाड़ी रो काम सला बेलकु ना पूरा संध्या हो जाइतिला सेति आम पळै आस्तिलु आ आसला बाटरे आम टिके गुपचुप खाइ देइतिलु सेमाने जाइतिले चिकन पकोड़ा खाइबा पई जेहेतु आम भेज खाउछु सेति आम गुपचुप खाइ नेलु देन बाहरी पड़लु सीधा घर को आ एपटे दी जण को देखंतु पछपटे केमती होउचंती दी जण। अच्छा हो संग माने आजिर व्लॉग टी बस एतिक थिला जदी वीडियोटा भल लागिथिबा ताले निहाती भाबरे गोटे लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करिया को जमारू भूलिबेनी। रहुची जय श्री जगन्नाथ।